अच्छा, ओ रावण ला किथस, वइसने नी पूछते गुरुजी, रामायण में रावण ला कोन मारिस किके, त ते तो उल्टा पुल्टा पूछथस। मैं हा का जानो तोला अतेक बोदा हे किके। मैं हा बोदा नइ हो गुरुजी, बोदा ते हा, तभे तो उल्टा पुल्टा सवाल ला पूछथस। हाँ, चलो तुमन ला गिनती पढ़ात हों। ले न त पढ़ा ना, हमन कब मना करे हन? एक का एक। दू का दो। अरे, मैं बोलहूँ तइसे बोलो ना रे। दू का दो। तीन का तीन। जब बतावत हों, मैं बोलत हों, वइसन बोलो करके, त समझ नहीं आत तुमन ला। हाँ, हाँ, बोलत हन ना सर। तिक्को तीन। चार। चार। तुमन ला समझ नहीं आथे रे, आय? जब मैं बोलत हों वइसे बोलो कहत हों त। हाँ, हाँ, बोलत हन ना गुरुजी। कहाँ बोलत हो? बोलत हन किथो, बोलो नहीं। ले, ले, ये दारी बोलत हन। ये दारी कोनो मत बोलहू आय, चिंगू बस ला बोलन दे। हाव, हाव, साले बहुत हुसियारी बघारथे ना, मत बोलहू कोनो हा। चक्को चार, पंजो पाँच। नइ बोलत रहेंव गुरुजी, कइसे ते मुंह डहान ले निकल गे। सही कहत हों गुरुजी। ते इती आ पहिली। नहीं, ते मारबे, मैं जानत हों। माँ कसम, ये सारा मन ह कोनो नी बोलिस, अब मोला कूटही। चुप भाई, नइ मारे रे, मैं तो हों, हाथ तो लगा के दिखाए ओ हा। नइ मारे ना, त जात हों, अउ कहूँ मारिस त देख लेबे, आन दिन तोर बर गांकर रोटी नी लांव। अरे, नइ मारे ना बे, मैं तो हों, टेंशन काबर लेथस? अरे चिंगू, तोला सुनात नइ हे का रे? जल्दी आ बोलेंव ना। का होगे गुरुजी? चल तिही ह पहाड़ा पढ़ा। मोला तो नइ आय सर, आधा आधा आथे। अभी तो बहुत हुसियारी बघारत रहे ना, चल अब पढ़ा। एक का एक। एक का एक। दू का दो। दू का दो। गुरुजी, मोला पानी पियास लगत हे, मैं पानी पी के आत हों, आय, तहन पढ़ाहूँ। नहीं, पूरा पढ़ा ले तब जाबे। माँ कसम, अइसने करथे ना तहन मोला स्कूल आए के मन नी लगे। अरे, त पढ़ात ले तोला अतेक पियास लग गे रे? कइसे नी लगही? तोला पियास नी लगे का? अरे ये पाको, एखर बर पानी ला रे। नहीं, मैं जाके पीथों त बने लगथे, कोनो लाके देथे त पिए के मन नी लगे। वाह रे साले नौटंकी, जा पी के आ। हाँ, चलो, मैं पढ़ात जाहूँ, तइसने तइसने बोलहू आय। हाव, हाव, बिल्कुल सर। दो एकम दो। दो एकम दो। दो दूनी चार। दो दूनी चार। बने जोर से बोलो ना रे, पूरा गांव भर ला सुनाय तइसे। बने जोर से बोलो ना रे, पूरा गांव भर ला सुनाय तइसे। तेहा काबर बोलत होबे बे, जब मैं बोलत हों त? तेहा काबर बोलत होबे बे, जब मैं बोलत हों त? अरे साले पगला, मुंह मुंह काबर लेवत होबे रे? अरे साले पगला, मुंह मुंह काबर लेवत होबे रे? येला कोई चुप कराव यार, मोर दिमाग खराब होवत हे। येला कोई चुप कराव यार, मोर दिमाग खराब होवत हे। का बतांव रे? का बतांव रे? अरे ते चुप हो जा, नहीं तो तोर बर ठीक नहीं होही। अरे ते चुप हो जा, नहीं तो तोर बर ठीक नहीं होही। मैं घर जाथों भाई, मैं तुमन ला नहीं पढ़ान सकों। मैं घर जाथों भाई, मैं तुमन ला नहीं पढ़ान सकों। कहाँ चल दिस गुरुजी ह आधा बीच में छोड़ के? बने ढंग से पढ़ाए तक नहीं यार ये गुरुजी मन ह। मैं घर जात हूँ, मोर मुड़ी पिरात हे, मैं काली आहूँ दादा। कैसे रे, गुरुजी गोड़ हाथ को पटकत पटकत क्यों चले गए? कोन जन मैडम, काबर गिस ते? हमन तो कहीं नहीं बोले हन। तो क्यों चले गए? ओखर अंतस के पीरा ला आपे मन जानहू मैडम। मैं कैसे जानूंगी रे, जब तुम लोग नहीं जान पाए तो? काली आही त पूछ लेबो मैडम, काबर चल दिस तेन ला। ले एक आध कनिक पढ़ा, घर में जाबे त मोर डोकरी दाई पूछथे का का पढ़िस कहिके। आज कहाँ पढ़ा पाऊंगी रे, छुट्टी होने का टाइम हो गई है। जब छुट्टी होए के बेरा हो गए हे त का करे बर आए होबे मैडम? अरे, मैं तुम लोग को ये बताने आई हूँ कि कल तुम लोग 15 अगस्त के कार्यक्रम के लिए तैयारी करके आना करके। हाँ वाह, बिल्कुल मैडम, बस आप पैसा रखे रहो, हमन प्रस्तुति दे बर तैयार हन। चुप बेवकूफ, नहीं तो तुम लोग के ना जी छुट्टी ज्यादा है। वाह, सही बात ला बोलत हे मैडम, हमन ओतना मेहनत से गाना गाथन अउ इनाम में एक ठो पेन बस ला दे देथो। नहीं, इस साल ना दो दो ठो पेन देंगे, ये बात मीटिंग में हो चुकी है। मैं खुद बोली कि लइका लोग एकदम नरिया नरिया चिल्लाते हैं और बदले में एक ठन पेन देते हैं तो लइका मन गुस्सा जाता है करके। ये तो भारी मस्त काम करे हस मैडम, हमन तो अपन ददा पुरखा कभू पेन नी देखे हन, तेमे हमन ला दू दू ठोक पेन देवात हस। तो क्या तुम लोग के नाम में एक एक एकड़ डोली को देवा दूं? ओतना नहीं मैडम, बस हमन ला 1111 रुपया बस देवा देबे। अरे बेवकूफो, मैं कुछ नहीं कर सकती, जो करेगा जनता करेगा। तुम लोग के प्रस्तुति जितना अच्छा रहेगा ना, उतना देगा। मैडम, मैं अइसे का प्रस्तुति देंव जेमे मोला जनता ह 1-2 लाख पैसा दे दे? तू ना जियत भर नाचते गाते फिरते रहोगे, फिर भी कोई तुम्हें 1-2 लाख रुपए नहीं देगा। चलो, आज तो छुट्टी हो गया, कल के लिए पूरा तैयारी करके आना, ठीक है? कोई नहीं भूलेगा। और जाते समय एकदम भगभीक भगभीक दौड़ते मत जाना, एकदम गरवा गाय टाइप के आराम से जाना। हाँ मैडम, मैं आराम से जाथों। एदे टूरा मन भगभीक भगभीक करत जाथे। बे, तुमन तैयारी कर डरे हो रे? मोला समझ नहीं आथे, का करों ते, गाना गाओं या डांस करों? कहाँ के तैयारी करबो रे साले, कहीं समझ नहीं आथे। हम तो गाना गाबो भाई, मस्त मछली जल की रानी की देना है अउ आ जाना है। मैडम ह तो ये गाना ल गाए बर मना करे हे बे, दूसरा गाना गा। मैं जानत हों रे सारा तोर चाल ला, एक नंबर के कुत्ता हस ते ह। मैं नी गाहूं तहन ते गाबे रे सारा। अबे झूठ नी बोलत हों रे, अब गाना हे गा ले भाई, हमर काम रिहिस बताए के, अब ते जान का करबे ते। नहीं, हम गाबो च जी, कोनो कही मत गा कहिके त देखे जाही। मैं भी गाना गाहूं कहिके सोचत हों, लेकिन गावत गावत बीच में भुला जात हों यार, इही नाव ले गाए के मन नी लगे। मैं तो माता रानी के मस्त जस गीत गाहूं भाई। महूं गाना गाहूं भाई, भले बीच में भुलाहूं त भुलाहूं, लेकिन गाना गाहूं। भई गे महूं गाना गाहूं रे। चलो त जाबो, नहीं ते प्रार्थना हो जही ते कस के कुचरही गुरुजी ह। Stand up. Good morning sir. Vande गुरु, वंदे गुरु। प्रणाम सर। अइसने इज्जत देथो ना, माँ कसम मोर दिल भर आथे, लेकिन बाद में पूरा सूद समेत वसूल लेथो। चलो, तुमन ला कुछ सवाल पूछ लेथो। चल चिंगू बता रे, तोला ये स्कूल भर में मिही बस दिखथों गुरुजी, अउ कोनो नी दिखे? अरे, त पढ़े ला आए हस, त सवाल जवाब तो पूछहूं, तभे तो काम के। वइसन में का मतलब के ओतना पढ़ाए से? ले पूछ, लेकिन सरल वाले पूछबे, कठिन कठिन वाले झन पूछबे। अरे हव रे, सरल वाले पूछहूं रे। हाँ, चल त बता, रावण ला कोन मारिस चिंगू? अरे, काबर रोवत हस बे? माँ कसम, मैं नी मारे हों। अगर मैं झूठ बोलत हों, त पाको मन ला पूछ ले। अरे ते नी मारे हस गा, ओला मैं जानत हों, लेकिन रावण ला कोन मारिस कि पूछत हों। न हम मारे हन, न हम कोनो ल मारत देखे हन रे बाबा, हमला जबरन के जबरन बीच में मत फंसा। हे भगवान, का मुसीबत हे प्रभु। अरे रावण ला राम ह मारिस रे पागल, अतनो ला नी जानस रे। ओ पहाटिया पारा के राम ह मारे हे गुरुजी। लेकिन वो तो एकदम सिधवा हे गुरुजी, बिचारा ह ककरो संग जादा बोले नहीं, अपन काम से काम रखथे ओ ह। हे भगवान, अरे ओ राम ला नी कहत हों रे, भगवान राम ह मारे रे, ते कभू रामायण नी देखे हस रे? अच्छा, ओ रावण ला किथस, वइसने नी पूछते गुरुजी, रामायण में रावण ला कोन मारिस किके, त ते तो उल्टा पुल्टा पूछथस। मैं हा का जानों तोला अतेक बोदा हे किके। मैं हा बोदा नइ हों गुरुजी, बोदा ते हस, तभे तो उल्टा पुल्टा सवाल ला पूछथस। ते एकदम चुपचाप बइठ, थोड़ा भी हल्ला नी करना हे, ठीक हे? हम तो चुपचाप बइठे रहिथन, जबरन के जबरन डिस्टर्ब तिही करथस। हाँ, चल पाको, हमर छत्तीसगढ़ के राज्य गीत का हरे? हमर छत्तीसगढ़ के राज्य गीत का हरे? मोला तो सुरता रिहिस गा, लेकिन याद नइ आत हे। अरे हाँ, याद आगे गुरुजी, गा के बताओं का? ओ तो बढ़िया बात हे, चल गा। अरे पा पइरी के धार, महानदी हे अपार, इंद्रावती हा पखारे तोरे पइया, महूँ पाँवे परौं तोरे भुइया। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मइया। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मइया। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, अइसे होना चाहिए ना, ते ना बहुत हुसियार निकलबे। वाह, एक ठन सवाल के का जवाब दे दिस, बहुत हुसियार निकलबे कहात। हाँ, चल सन्नाटा बता रे, हमर छत्तीसगढ़ राज्य ला का नाम से जाने जाथे? ये सरासर मोर साथ अन्याय होवत गुरुजी। का हो गे रे? कोन तोर साथ अन्याय करत हे? मोला कठिन वाले सवाल पूछ ले हस, अउ ये मन ला सरल सरल वाले पूछत हे। ये सवाल नो हरे, सामान्य ज्ञान हरे। हाँ हाँ, उही ला, मोला कठिन वाले पूछ ले हस, अउ ये मन ला सरल सरल वाले पूछत हस। ये तोला सरल लगत हे रे? चल तिही बता दे, मैं सन्नाटा ला अलग पूछ लेहूँ। अब हम काबर बताबो, हम तो बता डरे हन ना। हाँ, त चुपचाप बइठ, बीच में ज्यादा चटर चटर मत मार। हाँ सन्नाटा, चल तो बता। मैं तो पढ़ के नइ आए हों गुरुजी, ओ पढ़े के बेरा में तो मोर दाई ह गोबर कचरा करे बर भिड़ा देथे। मैं ओ दिन पढ़ाए हों ना, उही ला पूछत हों। अइसे का? हमर छत्तीसगढ़ ला का नाम से जाने जाथे? हाँ, धान के कटोरा के नाम से जाने जाथे गुरुजी। हाँ, बहुत बढ़िया। ये सब ला हमेशा याद रखे करो, है ना? ये सवाल ला कोई भी पूछ सकथे, ठीक है? हाँ गुरुजी। हाँ गुरुजी। हाँ, चल तो बता रे मोंटा, हमर छत्तीसगढ़ राज्य के राजधानी के नाम का हे? छत्तीसगढ़ के राजधानी रइपुर ताय गुरुजी। रइपुर नहीं गा, रायपुर। मोर आदत पर गे गुरुजी, रइपुर रइपुर केहे के, काबर कि मोर दीदी ह रइपुर में रहिथे, त मोर माँ ह रइपुर जाथे ना, त रइपुर जात हों कि बताथे तेखर सेती। हाँ हाँ, चलो ठीक हे, मैं जात हों ना, बाकी सवाल ला काली पूछहूँ, अब मैडम पढ़ाए ला आही, ठीक हे? हाँ हाँ गुरुजी। ए ना, ते कभू जीवन में नी सुधरस रे। हाँ चलो, 15 अगस्त के कोन कोन का का तैयारी करे हो, चल सुना रे पाको। मैं हा जस गीत गाहूँ मैडम। हाँ हाँ, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, कम से कम तो कुछ तो तैयारी करे हो। चल चल। चंदवा बइगा गा, ए चंदवा बइगा। अरे नाच बइगा, नाच बइगा, नाच बइगा रे, नाच बइगा, नाच बइगा, नाच बइगा रे, बाजे ढोल मांदर तासा, नाच बइगा रे, बाजे ढोल मांदर तासा, नाच बइगा रे। अरे नाच बइगा, नाच बइगा, नाच बइगा रे, नाच बइगा, नाच बइगा, नाच बइगा रे, बाजे ढोल मांदर तासा, नाच बइगा रे, बाजे ढोल मांदर तासा, नाच बइगा रे। वाह वाह, वेरी गुड, वेरी गुड, बहुत अच्छा, बहुत अच्छा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के वीडियो ह कैसे लगिस, ओला कमेंट में बताहू। अउ हमर चैनल में जतना भी नया आए हू संगवारी मन हा, हमर चैनल ला सब्सक्राइब कर देहू।